जोहार। आज मुई आवला हाँ सेई डुड़गी फुटबॉल बॉल खेल टाड़े। 81 गोष्ठी, 81 करम अखड़ा टाड़े। तो करमेक समय जेसन हमरा एकटा वीडियो दे रहे हो, तोरा सबाई बहुत पसंद करो रहे हा। तो सेई रकमे आजो हमरा सहरे परब पहुँचले, तो सहरे परब लेके हमरा किछु नेग नियम, किछु गीत झुमेर, किछु कोंदा केसन गीत चले है, केसन भाषा चले है, से लेके हमरा टुकु फदड़ो। तो सबले पहल हमरा फदड़े जाई हो जे सहरे परबटा शुधु बरदेक जन्य न काड़ाक जन्य हेके। तो परशुराम दा के टुकु कहबे कि इटा काकर काकर जन्य हेके न, सभे जेतना जानवर है, हमरा सभे के जन्य हेके। जोहार सबके। आज हमरा कोर ए तुलिन कोड़ाडीले दिनेश बाबू आवला हात। एरा माझे मध्ये एरकम टुए गादे परब तिहार एकर आलोचना कर वीडियो केरत छाड़त। तो एरा से सेहरेई परब एकर नेजगा नेजगी माने पहुँची गेला है, तेलदोआ पहुँची गेले। तो सेई दुई चार नु जाने जन्य आवला, तबे देखा मयो तो आर खूब बेसी जानो नी, तबे किछु किछु जेगला जानकारी आही सेगिलाई मुई केहम, হয়তো মই যেটা কেহম সেটাই সঠিক হেকে, ইটা করো কোনো মানে নেই। তবে যেতনাটি মুই জানো সেটা মুই কেহম। তো কথা হলে গে যে हमरा सेहरेई परब, सेहरेई परबटा जेसन केहला गोरुक नो काड़ाक। नो सभे कर। नो सभे कर। देखे हमरा कर सभे परब हमरा किंतु धान सम्बन्धीय परब हमरा। बेसिर भाग हमरा 12 मासे 13 परब, जे परब कहबे हमरा बेसिर भाग परब धान सम्बन्धीय आही। तो ए जे हमरा धान सम्बन्धीय परब आजुक কথা নেই, आदिकालेर কথা হেকে, যখন লোকে চাষাবাদ শুরু করলা তখনকার কথা হেকে, তখন লে চাষাবাদ করলে আউলা হাত। চাষাবাদের সঙ্গে সঙ্গে রিজ রং কেরে সবকে লেইকে চলে যে রীতি, সেই রীতিগিলা ধরি রাখলা হাত পরব হিসাবে। তে যে কাড়া ন গরু কেহলা, তো हमरा तो घरे आरो अनेक रकम जिनिस राखियो। छागेर खुखड़ी, भेड़ी, हाँ, सबे থাকিयो। तो ओराकर तो परब हमरा केरियो नी। ताहले जे गोरु आर काड़ा केरे परबटा हमरा केरियो काहे? आर जे अनेके हयतो केह जे नी काड़ाक परब नेहे। तो मोर जेटा मने इया है जे काड़ाक परब ना हले हमरा कर काड़ाकर गीतो आहे। যারা গরয়া তোরে কাড়া তাড়া রাখতিন, তারা গরয়া পূজা কাড়া করো করো। তো এ যে আমরা ওরাকটাই কাহে কেরিও, এটা একটা বড় খোঁচে হেকে। তো মোর শুনল কথা, হয়তো মোর কথাটা হয়তো সঠিক নাও হই পারে, যে সহরই যেটা আমরা কেহলাই হ, চারটি অক্ষর স, হ, র, ই, সহরই। তো সহরইটা हमरा कर गोरु काड़ा केसे केले, सेटा लेके एकटुकु मुई केहम। अच्छा। ए जे आगु हमरा कर लोग प्रथम जखन हमरा कर लोग रहत सब बने जंगले रहेला। जंगले रहे। एकबारे जंगले रहेला। तो जंगले थाकी थाकी चाषेक उत्पत्ति केरला। एखन तो अखड़ा गेला सब करला। हाँ, करम हिसाबे जेटा हमरा केरियो सेटा चाषेक उत्पत्ति केरला, तो हमरा कर बने थाकी के। ताका परे खेत गोट केरला। तो ए जे बने थाकी के, तो ए गोरु काड़ा जेगला सेगला तखन बने থাকে হেলা। तखन तो एखनो भी बिहान हले खेती दियन बने। हाँ, बा बने जिनिस हेकबे करो। हाँ। तो एहे जे काहे ओरा कर हमरा बिहाटा केरियो, तो বনে জঙ্গলে যখন থাকে হেলা, তখন এ গরু ছাগেরও থাকে হেলা, আর এ যে বাঘ জন্তু সবে থাকে হেলা। তো এরা বনে জঙ্গলে থাকিকে থানে লাগলা, তাহলে হামরা যে কাম উদম কেরালাই হামরা কিছু জিনিস একর দরকার, নিজে গাছে বলে কেরে পারব নি। তখন ও বন জঙ্গলে ওরা ও গরুকে আর কাড়াকে যেগলাকে জানলা যে কিনা হামরা সলহা কেরে পারব না, সদেহ সলহা। মানে সেহটা লে লাগলে। হ্যাঁ, সেহ কেরে লাগলে। হ্যাঁ। বুঝলে? আস্তে আস্তে, হ্যাঁ, পৌষ মানা লাগলে। সেহ কেরি, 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 কেরি যখন ওরাকে নিজে আওতায় আনি পারলে থিন, তখন কেলে তাহলে এরাকে ধেরা যাক। আচ্ছা। বুঝলে না? তো স, এবার হ আউলি। হ মানে ওরাকে হরণ কেরলে থিন। হরণ কেরলে থিন মানে ধরলে থিন। ধরিকে আনলে থিন নিজে ঘর। বা বনে জঙ্গলে যাহা থাকেলা, বনে জঙ্গলে ধর তো কোনো কুড়িয়া মুড়িয়া করিকে তো থাকেলা। তো সেই হুয়া হরণ করিকে ওকে আনলে থিন। ও গরু বা কাড়া। এবার স আর হ হেলি, হরণ করলে থিন। এবার র, আনল পরে কিন্তু ওরাকে রক্ষা করে লাগলে থিন। র। যতনা লাগলে। যতনা লাগলে থিন। যতনা, যতনা আর কাজলে থিন, আর যতনা বুকে থিন। এ কেতে কেতে অতনা দূর তখন যখন আওলা, তখন কহেলা, তাহলে এরাক দ্বারা হামরা কিন্তু উপকৃত হেবেই হোক। তাহলে এরাকে ইষ্ট, মানে দেবতা হিসাবে এরাকে মানা যাক। যেহেতু এরা হামরাকে দেহ, হামরা দেবতা যেটা কহিহ, দেবতা মানে হেলে যে হামরাকে দেই, সেইটাই হেলা দেবতা। বা এরাক চাল চলনটাই হামরা বুঝে পারলি যে এরা হামরাকর উপকারী জিনিস একর। কোনো ঠিন হামরা যদি মাটি চটাব তো দেখো গরুটা যাইকি আখড়া। তো এ যে হামরাকে উপকার করলা, তো তাকে তো ইষ্ট, তাকে তো পূজা করে হেতু, তাকে যত্ন করে হেতু। তো সেই যে স, হ, র, ই। সলা করলে সিক, হরণ করলে সিক, রক্ষা করলে সিক, আর এখন পূজা করে সিক। চারটি আকর সে, এটা হেলে সর, হাম একটা বুড়া পুরখা লোকের মুহে মুহে এটা শুনলাম। তো দেখা যায় কিছুটা তো মিল হেবে। হ্যাঁ। কথাটাই। হ্যাঁ। কথাটাই তো কিছুটা মিল হেবে। তো ও যে পূজা করেন, আর হামরাকে দেখে যে, যে হামরাকে দেই তাকে হামরা পূজা করিও। যাকর ঠিন হামরা পায়ো তাকে হামরা পূজা করিও। হ্যাঁ, প্রকৃতিকে হ্যাঁ, গাছপালাকে হ্যাঁ, বা যে জিনিস গিলা, যেসে মনে করে হামরা যে এরাকে পূজা করেন, তাহলে এরা হামরাকে, হামরা চাষে লোক, হামরা চাষ ভিত্তিক লোক, হামরা চাষাবাদ করলাই হো, চাষাবাদে হামরাকে কোনে সাহায্য করলা? গরু কাড়া। গরু কাড়া। করলা। একর পর দেনে গরু কাড়ার সঙ্গে আরো দেখবে হামরা করে যে পূজা করিও, তোর হার কাড়া মের জুয়াট, ইটাও হামরাকে ওটা নির্জীব বস্তু হেকে, শুখল কাঠ, কিন্তু ওকরো হামরা সাহায্য দেলা হে। হ্যাঁ? ওয়ো সাহায্য দেলা হে, ওয়ো উপকার করলা হে। তাহলে ওকরো হামরা পূজাটা করিও। সে দেই, দুব ধান দেইকে ওকে হামরা পূজা করিও। ঠিক। 5 দিন ধরিকে হামরাকর চলে যে একটা ইয়াকে তোর পূজা করে যে পদ্ধতি হামরাকর, যে একটা অতনা দিন হামরাকে সাহায্য করলা, তাহলে একে দিনে পরবটা হামরা সিরাব নাই, ওকে হামরা তেল দেবে, তেল দেইকে হামরা নেগে নেগে হামরা আছে, এক পদ মনে করে যেটা ওটাক পরে হামরাকে তেল দেওয়ার পরে দেখবে, আউতে ওরাকে জাগাবে, গোটা রাত হামরা গোহালে দিয়া দেবে, ঘিয়ক দিয়া, সেই দিয়া জ্যোতি ওকে জাগাবে। একর পর ধরে উটাই হামরা গারো ফের গাঁওর লোকে কো নিয়ম আহে যে তোর তেল দেইকে দিয়া দেবে, যেটাকে একর পর সেই দিন হামরাকর জাগর রাত চলেই। হ্যাঁ। যেটা যেন যেন কেহ, কেউ ধিঙ্গুয়ান কেহ, কেউ জাহলি কেহ, নানা রকম ঝাঙ্গর কেহ, নানা রকম কেহ। তো সেদিন হামরা ওরাকর জন্য দিয়া জরাই, সেটি হামরা গোটা রাত জরে। জরে। সেটি হেলি হামরাকর জাগর বাতি। যেটিকে এবার দেখবে হামরা আরো একটা কেরিও, যে তোর যেদিন হামরাকর ওটা হেতি, সেদিন দেখা হামরা রকা দিয়া বনায়ন, কেতিক? দমরি। চুনিক। হ্যাঁ, হ্যাঁ, কাঁচি দিয়া। কাঁচি দিয়া, কাঁচা দিয়া। কাঁচা। বনা হলে একদম। হামরা যেটা ঘাওয়া বাতি কে, হামরা যেটা কাঁচি দিয়া কে। হামরা কাঁচি দিয়া কে। হামরা কাঁচি দিয়া কে। ঘাওয়া বাতি। হামরা ঘাওয়া বাতি, হামরা কাঁচি দিয়া কে। কাঁচি দিয়া। কাঁচি করতে হলে কাঁচা, রকা দিয়া। সঙ্গে সঙ্গে সানিকে चुनी। ओटाए बाती चुनी, माटी नी, आर ओटाए बाती दी, कियो धरले, एसम करिके दबाई, चार इहा करिके, दुई दिगले दुईटी बाती दी। हाँ। आर तेपनी साल पाते। सेई बाती गिला सेइटा किन्तु जबड़ाल रहता। हाँ, घियो जबड़ाल, घियो जबड़ाल बाती दी हमरा देबे, सेइटी जोराबे, साँझे बेरा डुबले जखन ओके ढुकाबे, सेई दियाटी ओके, देखाइके देखाइके घर ढुकाबे। घर ढुकाबे। हाँ। ए जे हमराकर पद्धतिटा, ताहले ओरार ऊपर हमराकर केतना श्रद्धा। एखन देखा जे जीवे संरक्षण अमुक ढेक, हमरा जे कतना दिन जुगले संरक्षण करला हन जीवके, सेटा कोने जाने? हमरा इटा तो आजुक नहीं। एखन नाना जीवेके संरक्षण सरकार करला है, बनेक जीव मारे पारबेसिक नी, अमुक करे नी पारबेसिक, हेइ दे, इटा उटा है। किन्तु हमरा कबेले संरक्षण करला हन, कबेले जे हमरा सेवा शुश्रूषा करियन, ताकर अंत नहीं। एखन तो, हाँ। एखन तो संरक्षणेर कथाटा होय है। हमरा संरक्षणेर संगे संगे रिज रंगे करो, हाँ। व्यवस्थाटा करला। ए बाबा, तो रिज रंगे, तो एटा परे परे होते धापे धापे। एक पर मने करे, एक पर हमरा देने जे जिनिस गिलाके हमरा राखलियन, सेटा तो एकटा कोनो घरे राखियन। हाँ। सेटाके हमरा गोहाइल घर कहियो। ताहले हमरा सेई गोहाइल घरटाई हमरा पूजा करी। पूजा करी। सेटा हमरा चुनी देइके चोक देबे, सिन्दूर देबे, या धूप धुना देबे, गोरोया ठाकुर गोरोया ठाकुर बनाबे। सेइटाई हमरा पिठा चापाओ। गोरोया पिठा। गोरोया पिठा। उ पिठा नाम गिला तो कोनो पंजी पाथी पाबे नी करबे। कोनो शास्त्रे नी पाबे। गोरोया ठाकुर। आर गोरोया पिठा। गोरोया पूजा। हाँ। आर गोरोया पिठा। पिठा। माने ओरार जन्य स्पेशल पिठा। स्पेशल, स्पेशल उटा दुधे कराते, ताते जोइटा हाते। दुधे आर गुड़े। उटा पानी एक बुंदो तो आते। एक बुंदो ना है। ले। हाँ, एटा हले हमरा कर, तो एटा अन्य लोके कोने जानता, अन्य संस्कृति लोके ताहले गले देखे कि ना, कहाँ पाबे तो एटा? ओइ कामटा कोत्ताक ना, हमरा पथी माने हमरा नहबे करी, हमरा को थथिए जेटा है मुहे मुहे, जेटा हमरा प्रचलन है, कोनो पांजी नाय, कथू नाय, काहू गोहाइल पूजा के किछु नाय। ना। किन्तु हमरा ओटा केरियो। तो लोके एखन धाधानी सुधिया देखबे हमरा जे हमर गोहाइल पूजा कबे की? धाधानी। उटा धाधानी। हमरा अनेके देखबे आरो अनेक रकम के हो। हमरा कर एक दिन तेल देवा हाली। तेल देवा हाली एक पर ओ इहा दिन हेते तोर जेदिन दियाबाती देखाबेसिन। दियाबाती देखाबे ताकर परे दिन गोरोया हेते। ताकर परे दिन बरद बांधना, ताकर परे गुड़ी बांधना, गुड़ी बांधना एखन उठी गेले। तो ओ जे सीरियली एकर पर अनेके अनेक रकम गंधरा हात। जेनी बारे बुधबारे गोरोया पड़ी गेले। ओटा ओकर जन्मदिन। ले बाबा, ओकर जन्मदिन हेइ गेले। तो जन्मदिनटा कोने उतरावला है? आर घरे कोने देखले घरे, घरे जे उदिन पे तखन आजकल भात दे। सेदिन हेले मनाबो तो हमें उठाई तो ओकर पूजा करबे रे बा। हाँ। ओकर पूजा करब, ओके सेवरन करबे। तोर घरे जन्मदिनटा तोमे मना। हाँ। आर गोरुटा ताहले मनावले कष्ट। ओकर जन्मदिनटा मनावले बात है। आज बुधबार गिरी गेल। आरो अनेके अनेक रकम करो। केउ दिन आमासेक दिन तेल नी। तेल नी देबे। अच्छा। अरे बाबा, ऐसे हमरा राजा पुरखा जानी। हमरा घुमाले सबाई तो एबार घरे, घरे हमरा एगो माय तेल ले लेबे। हाँ, फेर पेना टेंग टेंग को, आज तेल ले ले। हाँ, बगल टेंग ले ले। हाँ, तेल ले ले। आँख बगल टेंग ले ले। ले, देखे। आर कोन पंडित कहि देले नी आमास दिन मुई तेल नी देबे। हाँ। अरे बाबा, तो उटा तो डेगा फांदा नी जाए। एकटा लोक। तो धरे, ताहले होयतो तो एकटा सीरियल करे ही जे 5 दिन मुई तेल देबे। हाँ। ताहले सेदिन ना दिले एकदिन देरी होई गेल। रे, जो ओटा कथा रे कहे देब तो एकदिन डबलाई दे। एले, तो ओटा आर किना रकम हेले? डबलाई देले। हाँ? तो ए जे हमरा याद, हमरा कर इतिहास के जे हमरा कर जे परब तिहार, हमरा जे नेग नियम, जे रीति नीति गिला, कबे हेकी जखन हमरा कर पोथी पांजी रहेक नी तखनु। ताहले तो केसे कहबे जे आज बनते नी? बेनी माधव जन्मल नी रहे। हाँ। तखन काल जन्मला, काल मरला। पांजीटा होय ना लिखला, बेनी माधव। गोरु जन्मदिन लिखला। आज पूजा नी हेते। हाँ। अरे बाबा, हमरा को करम जितिया आगू सामला रहे हेले, गाँवे एकटा रहे हेले। हाँ। आज गाँवे चारटा, पाँचटा, आठटा, 10टा, प्रति बछर, 4-5 बछर अंतर अंतर बाढ़ते जाए। हाँ। काहे बढ़े? जदि सेई दिनटा कोनो नवा जनम हेले, से मानुषेक हो, आबार गोरु छागेरे हो, गोरु छागेरे हो, आकारे हो, तखन हमे बाढ़ि गेले। आर ई जनमटा हेले, आर गोरु जनमटा किना हबे? एखन किना एकटा, माने, माने हमरा संस्कृति टेके ढाहेक बुद्धि, हाँ। जे गोरु जन्मदिन हेके। अरे जे दिन गोरु जन्मे से दिन हमर एकटा परब बढ़े। तो बे? हाँ। तो ओटा में करम काहे? आते बात दे को है, गजब बात। देखे। तो एरकम नियम, आज एकर पर देने हमरा ए जे सेहरे पहुँचते पहुँचते हमरा कर बेटी छुआ काँपे लागल। कबे मुई माटी देबे, कबे मुई बेसम, कबे चिकन केरम। ते हमरा जे समस्त बेटा छुआ बेटी छुआ सबाई मिली के जे परब ताकर इया केरा, मने मने भाब, मोके एटा लेसे हेती। अच्छा, चिकन चाकन केरम तबे न मुई सेई जिनिसटाके पूजा करबे, सेई जिनिसटाके सुष्ठु भाবে मुई राखबे। सेई माने ओटाके, जेटाके शुद्ध के हेती, सेटाके मुई शुद्ध करबे, सेई हुआ मुई पूजाटा केरम। ताकर माने गोरुटाक जे ओकर केतना टी परिष्कार परिच्छन्न दरकार। दरकार। उटाও ध्यान राखला। उटाও ध्यान राखला। उटा पूरा ध्यान। खाएक दाएक छाड़ी को ओकर केतना परिष्कार राखबे। केरे आ ना केरे, गोरुटाकोर कार्तिक मास किल्ले ओइ मलके शुरू करला। हाँ, ओकर एकटा भाव आलादा करी, ओइ झाइल पूरा धुन तो झुड़ झाड़। रोग आगर होलो तो तड़ी तनी राखनी पड़ते। एसन मलको नी देते। उटाও एसन है ना, जे जखने हमरा माटी ताटी भिजा भिजी करे लागल। हाँ। ओको जे एकटा सन्ध बास तखने जानी गेला हमरा कर। हाँ, आई गेली। हमर परब परब पहुँच गेली। हमर परब। सेई जे इहाटा, एक बदने हमरा लेसा मुदा करो। सेईटा आरो एकटा दिक आहे, मोर जेटा अनुभव। ए जे मने करे एक पर हमरा कर धान झलकी गेली। हाँ। ठीक। धान झलकले? हाँ, हाँ। ताहले धान झलकले, ताहले धान मोके काटे? धान काटले मोके घार ढुका होती। ताहले घार ढुकाले घार तो मोके परिष्कार करे। केरे हेती। ताहले ए जे लस्त काटा, एटा लस्त काटाय उटाउ। आरो काम बढ़ाई दिल। उटाउ कामटा बनि गेले। जे मोर घर दुआर ए लस्त काय मोय खेरे घर, हाँ। खेरे, धर आज हम, आज जिउड़े के गाय। ठीक है? खेरे दाग दे। आज खेरे किंतु सबाई चिकना होता। तू दाग हेलो देते, दाग देते। आज चलता। आज दाग। उन्हा हले। हाँ, ते खेरे उड़ान, एटा के खेरे उड़ान। खेरे हेते। हाँ, खेरे उड़ान हेते। ओटा दागटा देल सी। सेटाई देखबो हमरा कर जेगला देती। हाँ। इउड़े गल्पटा जखन हले एकटु के देखो हमरा देती किना, एकटी देती भांगल कराही। हाँ। सेई टाइम देती चुन। ठीक। गोल गोल दाग। गोल गोल दाग देती। अच्छा, एक तोर देते तोर केंदलुआटी। हाँ। टुटकु बाड़ी। भेलुआ। चिटचिटी। एगिला देते। इटाई हमरा कर ओटा कोर काटा देते। झुर कोर। झुर कोर। तो हमरा कर इटाও इंगित एबे रहि गेले। हमरा बाजनेवा दियो। हाँ, देती। हाँ, हाँ, हाँ। उटाও इंगित एकर पर करे जे हमरा कर भादर आश्विन मास हेले अकाल एक दिन। हाँ। ठीक है ना? महाअकाल। एखन हयतो नाना रकम पद्धति लोके खाওয়া দাওয়া कर एके सुविधा केला। एके टान मास केले। टान मास केले जाय। हाँ। ताहले ए टान मासे हमरा सब सिराई। तो सिराई जाय सेटा ओ जे राजा भाड़ार खाली। हाँ। तो इंगित टाइम बुझाई देले जे देखे, ओइ जे डिनी माटी के हमरा बाहराई के लेगला है। रोही ने। सेटिके कपर घर आने शुरू करबे। घर आनबे कहाँ? ओ तो यहीं शहरे जगावले, यहीं दशहरा जगावले। जगावले हो। जे हमरा तो एबे रेडी हमरा अबे तोके आनबो। सुषम खाद्य देला, तो पाका पोक्त है। हमरा अबे तोके एटाई तो एक बर खेरे छोड़लियो माने एक बर। तोके पाका पोक्त केरे सुषम खाद्य देलियो। इंगित केसन देला है जे हमर घरे एखन आर कोनो नाय। सेटा इंगिते तोके बुझाई देला, देख मोर भांगल हाड़ी, मोर हाड़ियो नाय। हेदे ठेठा बाढ़िन, हाँ। माने मोर घरे एखन मोर सुधा। सुधा। एक पर जे केंदलुआटी छुटकु बाढ़ी देला, उटा किना लाई देखे, हें जे मुई आनबे, मोर जाटके। तो मोके जैसे के नजर ना लगाई दियो, नहीं तो केंदलुआटी छुटकु बाढ़िन आरो भेलुआई मुई तोके दागी देबो। माने बाबा करके केउ हावा ना करे। ना, सेई जन्य, आरो जे, एखनो देखबे ना, कोनो केउ नतुन जिनिस केनले, এই ইহাটা কি দিলে, অমুকটা কি দিলে, যাতে করি নজরটা মাই বাজু। ডাইন আর ভূত নে দুনিয়া নে নজরটাই ডাইন ভূত। ভালো লোকে কেরো লাগে। নজর লাগে, হ্যাঁ, নজর লাগা মানে ওটা নজর লাগা, নজর লাগা মানে কাকর কলজা খাওয়া ভিতরি ভিতরি। হ্যাঁ। ওটা নয়। যেসন আমরা সবজি বাড়ি হাঁড়ি টিকে রাঙি কে ঝুলো পিঁধাই ধুলে লোকে কোথায় দেই দিলি। হ্যাঁ। তো ওটা কিনাক জন্য? হয় যে বাবা করিকে হাওয়া করে, হ্যাঁ, তো তখন ওটা ওকে কাটাই। ভলে হয় সবজিটাকে ওই নষ্ট করে নি পারতে। না। কিন্তু মানুষটাক মনটাকে ওই নিশ্চয় কিছু না কিছু বাধা দেই পারে। হ্যাঁ, ওটা দেখি কি এখন মনটা আচ্ছা, ঠিক আছে। एकटा गीत हम दे दें, तबे ओटाक भितरे। हाँ, हाँ। हाँ। ढेर कथा हले, तो कथा गोरु बाछुरेक लेके। हाँ। हाँ। ओही रे कोन धनी से होए, आर चैत बैसाख मास रे बाबू, कोन धनी से आषाढ़ मास। वाह, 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 वाह। आरे कोन धनी से होए पहिलो कातिक मास, कोन धनी से कातिक मास। अरे, अरे, अरे। वाह, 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 वाह। ओही रे छागर भेड़ी से होए, आर चैत बैसाख मास रे बाबू, मसी धनी से आषाढ़ मास। वाह, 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 वाह। अरे गया धनी से होए पहिलो भादर मास। अरे बहु बेटी से कातिक मास। वाह, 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 वाह। ओही रे किया लागी से होए। हाँ। आर चैत बैसाख मास रे बाबू, किया लागी से आषाढ़ मास। आर किया लागी से होए पहिलो भादर मास, किया लागी से कातिक मास। वाह। ओही रे दुरा लागी से होए, आर चैत बैसाख मास रे बाबू, पानी लागी से आषाढ़ मास। आर परब लागी से होए पहिलो भादर मास, दुब लागी से कातिक मास। वाह, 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 वाह। जोहार सबेके। अच्छा, अच्छा। तोरा जे केले काकर लागी हेके परबटा। हाँ। तो हमरा घरे जेतना परिवारे आहा, से गोरु, बाछु, छागे, छेड़ी, भैंस, भैंस, काड़ा, सभे काकर जन्य हमरा की परबटा हेकी, जे सेहरेई परब। आर ओराकर सभे काकर लेके कपिला मंगलो आही, भैंसे करो आही, काड़ा करो आही, गोरु करो आही, छागेर भेड़ी करो आही, सब काकर लेके हमरा सेहरेई गीत आही। तो सभे काकर परबटा एतना खन तोरा सुनले हे, कथा चलले, एकटा गीतो हेले। तो एखन बुझिले जे हमरा सभे काकर परबटा हेकी। हाँ, जेटा हमरा घरे जे जिनिस हाँ, हाँ, जारा हमरा घरे थाको। तो एखन किछु किछु जिनिस देखा जाहे जे माने कथाक मारपे छेवे हे किना रकम, केउ कहत सोहरई, केउ कहत बांदना, केउ कहत सेहरई। एहे जे कोनटा जे सठिक, आर गीतेक माध्यमे एखन जेसन दादा गावलाक, सेसन बाबू हो कहलाक, तो एहे जे हो गीतटाई कहले, पुरखेन गीतटाई कहेस, किंतु एहे जे माझे बाबू हो ढुकी जाहे, तो इटा केतना धुरले कोन कोन एरियाय चले हे, बा कोन कोन एरियाय एखनो एटा ढुकल नखे, तो सेटाक लेके किछु चर्चा करो। आर काड़ाक कथाटा मुई एजन्ने उठावलो जे एक जायगाय एरकम आलोचना हेते हेते हेले जे काड़ागिला ई परबेक मध्ये नी गिरो। तो दादाई कहलक, हाँ, काड़ा नी करत माने हमरा ओको जने आलादा दियो। हाँ, गोरोया। केसे आर हामी गीतटाय तो कहलो जे भैंसी धनी से हे आषाढ़ मास। हाँ, तो ताहले ओटा, हैं? ओके, ओतना दिने गीते ताहले गीते तोरा सुनी पावले हे, हाँ। बुझे पारले हे। आरो गीत आहे, যদি दरकार है तो गावले, हाँ, आरो गावले। हाँ। खूबे सुंदर एकटा गीत आहे, जे माने मेहरारूटे संगे झगड़ा होई जाए। हाँ, वितर्क। वितर्क होई जाए। हाँ। ताहले केसे कहबे ओकर जन्य नेहे? हाँ। ना, ना, অন্য অন্য গীত काड़ा करो आहे, गोरु करो आहे, सभे नाना जिनिस आहे। हमरा घरे जेतना पशुपालन आहा, सभे काकर लेके। गीत आहे, एखने गावले, हाँ, सभे हाँ। माने हमरा संसारटा जेतना रकम जीव आहा, बहु बेटी गाए, बाप बेटा गाए, काका सब काकरे रीज रंग आहा, सब काकरे संगी साथी गाए। सेरे गीत देख, सबे हमरा गीत गिला हमरा घेकी किना जेटा देखला है, जेटा सठिक, सेइटा लेके गीत। हमरा हाँ। कोनो काल्पनिक गीत नाय। काल्पनिक गीत नाय। हमरा जेटा देखला है, सेइटा लेके देखला है, निजे केरला है। हाँ, जेटा देखि पावे, जेटा देखि पावे, जेटा देखि पावे, सेइटा लेके होई। हाँ, निजे केरला है। जेटा चाचरे कहे, यहाँ कहे, जेथिन केबे हमरा को किन्तु, आर तबे हमरा गीत जेगला आगु गावला, सेगला किन्तु प्रश्न उत्तरेर गीत है, बेसिक भाग। तो सेई कथाटाई जे है जे विभिन्न रकम कथा आवे है, विभिन्न दिके संक्रमण, माने अतिक्रमण है, यही हमरा जिनिसटा धीरे धीरे, धीरे धीरे खियाले जाए। जेसन हमरा आगु सुने हलियो सेहरे गीत, बा हमरा जखन छोट छोट रहे हलियो, माइक लगाई के तखन हाटे बेचे हेला बई, तखन किन्तु ओहिरा, ए जे बाबू हो आर भाला रे कथाटा नी रहे हेले। तो ए जे टुकु टुकु फुसड़ी, फुसड़ी गिला धीरे धीरे आज खड़ा है जाहा। तो सेई जिनिसटा परशुराम दाके कहबे जे आर इटा एकटु फेर चाहे जे केतना धरले कोनटा चले हेक बा कबेले जेतना टुकु पारबे। देखे, हमरो जानकारीर मध्ये, जेरा आगु आज मोरो बयस 62 हेली, तो ए जे आगु जे पुरखा लोक गिला आय आय गावे हेला, तारा किन्तु बाबू होटा खूब कम गीते गावे। के कोनो दिके ले बहाय ओरकम कोनो ठिन बाबू गेल नी तो बाबू हो गीत नी देखे। तबे सुरटाके हयतो आजकालुक जे कवि शिल्पी तारा सुरके मधुर करेक जन्य जेटाके किना के भेजी ओटाके ठेसाई के सुरटाके बदलावला थी। किछु किछु हमरा धर ई झारखंड दिके एखनो बाबू हो किन्तु नी गाओ। हमरा गेले सुरटा एकटु हयतो आलादा हेन, किन्तु बाबू हो नेखे। এই এলাকায় আশেপাশেও হয়তো কোনো জায়গায় নেই, কিন্তু শিখর দিকে যেতনা যাবে আস্তে আস্তে বাবু হোটা সবাই। সবাই, হ্যাঁ, ওহিরে বাবু হোটা। एसन किना न जे हमरा नामी दामी शिल्पी है, से शिल्पी गिला एक समय बिना बाबू हो गावला। गावला है। आर एखनो जदि कहियन, फेर होटाई गावताक। हाँ। बिना बाबू हैं गावताक। हाँ, तो सुरटा बदली जाते। सुरटा किन्तु एकेटा गीत सुर बदली जाते। एखन किना कहबे है, हमरा नामी दामी गिला के डग मुटाई होटाई चले है। देखे, बाजार धेरत जरा, बाजार जखन धेरला, जे गीते हो गए, नाम जखन कामावला, तखन ओरा जेटा गावता, सेटाई कहता, एटाई ठीक। आर ओरा के टक झाल मिष्टी सब देवे। देवे हेन, आर तोर साधारण लोके कथाटा नी धरातो केसे नो। ओ शिल्पी है। ओ शिल्पी जखन ओना नामी शिल्पी होई गेला, तखन ओराक जे सुर ओराक जे इया केता ना एटाई ठीक है। ठीक है। आर ओरा आरो जिनिसटाके आरो लोके जाते चाटाक टुक जेटा जेसन हमरा चाटनी खाइयो सेई रकम। चाटनी कि ना, चाटनी कि पेट भरे? माने ई ठेला किछु खाले, उ ठेला ना, ना, उ ठेलाटा भालो करे, ना, उ ठेलाटा भालो। तो ओ जे चाटनी रकम जिनिस गिलाके मेसाई करा, जाते करे मानुषे जिवे लागन चाट खाइते लोके पेट भरेन की? तो चाट रकम जिनिस के हो गिलाके ढुकाई करा। हाँ। तो बुझे पारले है जे है चाटनी में चाटाउ बाई हमरा ना, बिना ए तो ए बाबू हो गावला। एखने मुई गाई देबो बिना बाबू हो। तो ही गीत के है। समय हो भाई। हाँ? दर एकटा किना गाओ मुई। हाँ, एकटा बिना, बिना बाबू। पुरखेने गीते सही है। हाँ, मौसिनीटाई गाओ। हाँ, ओटाई हो। देखो, मौसिनीटा पूरा मोर टोटल जानकारी नेखी बाबू। मुई निजे गाओ हाँ, ता पुरखेनिये हेके। हाँ। मुई सुनल गीत, ओटा में गया तो बाबू हो नहीं थाकते। हाँ। हाँ। ओहिरे कोन बल मासे भाला चास उच रे नरे, कोन बल मासे मुलखी गाजन, कोन बल मासे भाला बिहिन बुना करो रे, कोन मासे करो ए रोपन। तो ओहिरे पहिल माघे भाला चास उच रे नरे, चैत मासे मुलखी गाजन, जेठ बल मासे भाला बिहिन बुना करो रे, रोपा रोपी आषाढ़ सराबन। इटा बाबू रे आवले नी? इटा गोरु खुटा के, इटा दिगबान भुला नय। कोने कहि देलो ने? कोने कहि देलो ने? इटा ना, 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 सुरटा बुझाय, इटा गोरु खुटा के। ओ तो ओटाई तो गोलमाल। पुन्ना पुन्ना गीत गिला तो जेतना लोके गावे हला मोर जानो लाही। ए सुरटा गावे हला। हाँ, तो इटा खुटा फेड़े गावे गेछे। खुटा फेड़े गाले जे इटा तोर दिगबान ने एकदम कैसे जानले? केही दो तो दिगवान भुला दरबारी गीत बिनु आए। ना, अरे बाबा, सुर रहता ओटाई आहे, तो ये रे दिन तो ओटाई आहे। जदि एइटा गावले तो गली ढुके ढुके गावे तो। जथी हो। बेसी के गाय नी पावे इटा। कोने कहि दिलो निकल, बेसी के सारा रात गावेला हमरा राजा पुरखा बुढ़ा की नाय। अच्छा, ठीक आहे। रे नाय, ओही बाबू हो नाय। আমি অন্তত 15 বছর ঘুরলাম, হ্যাঁ। না, না, অত দেখে, যেখন আমরা ঝাড়খণ্ডে এখনো নি গাও। না, নি গাও, নি গাও। ঠিক। इधर तो जे एको टाइम बाद नी पाओ। ठीक है, ये पूरा। आए? पूरा। अच्छा, इधर बाद देबे ना पूरा। पूरा, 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 पूरा। तबे ओही रे कोन बोल मासे भाला करम धरम रे, कोन मासे जितिया सेउरन। कोन बोल दिने भाला खेरे नरुढ़ावे गो, कोन मासे गाय बरद सेउरन। ओही रे भादर मासे भाला करम धरम रे, आसिन मासे जितिया सेउरन। आसिन साँकराते खरय उढ़ान गो, कातिक मासे गाय बरद सेउरन। तोही रे काकर लागि भाला करम धरम रे, काकर लागि जितिया सेउरन। काकर लागि भाला सहर परब गो, काकर लागि देवे दुब धान। ओही रे भाय बहिनक लागि करम धरम रे, छवाक लागि जितिया सेउरन। गाय बरदाक लागि सहर परब गो, नावा सुपे देवे दुब धान। देखा, कितना सुंदर है लग। हाँ, रे, अजय बाबू हो, आवते नी। अच्छा, एकर परे आर एकटु परिष्कार करे दरकार आहे, ए जे ओहिरा आर, किना कहते बाबू। ओहिरे। हाँ। तो एकटु तोरा कहा जे ओहिरा काके कहे थे, आरे ओहिरे काके कहे थे? ओहिरा। हाँ। ओहिरा हेला तोर मालिकटा। किसानटा। किसानटा। जेई परबटा केरेस। हाँ। हाँ। आड़ा पाटाटे। आड़ा पाटाटे जेई केरेस। ओहिरा। जे तो नेगी जोगी काज गिला केरेस। हाँ। सेइटा हेला ओहिरा। ओहिरा। हाँ। हाँ। एक हाँ, तो ओहो के गीतटा सुनावे तखन के। ओहिरे। ओहिरे। हाँ। माने निर्देश करेक से गोरुटाके। गोरुटाके, हाँ। ओकर लेगे गीत, गीत, हाँ। ओकर लेगे सबे। हाँ। ओह जन्य कहेक ओहिरे। बुलाई के हत नी। ओकर उद्देश्य। ओकर उद्देश्य। ओकर उद्देश्य। ओहिरे खोजा खोजते जाओ, ओहिरा का घर रे, ओहिरे केरी के, ओहिरा का घर के। ओहिरा का घर के, ओहिरे का घर तो के। नी। ताले ओहिरे खोजा खोजते जाओ, ओहिरा का घर। ओहिरा का घर। हाँ, ओहिरे के तो ओहिरा का घर। तोरा बुझे पड़े है जे ओहिरा गीतटा मोटामुटी आलोचनार मध्ये बुझाय जे ओहिरा गीत माने दुई टांगे गोरुटाकरे गीत हेके। हाँ। चार टांगे गीत ना लागे। ना, उटा ओ जखन गीत चार टांगे गोरु गीत ना लागे। ना। ओहिरा कहले मालिकटा, मालिकटा बुझाय। हाँ। तो एखन डग मुटाय सबे काको सुना है जे ओहिरा गीत। ओहिरा गीत माने दुई टांगे गोरु। ओहिरा गीत कहि के नहीं, उटा सेहरे गीत हेके। सेहरे गीत। सेहरे गीत हेके, ओहिरा गीत नहीं है। ओहिरा ओटा माने अलंकार हेके, उटा के अलंकार। इया करे जन, उटा अलंकार हेके। ओहिरा गीत कहि के कोनो नहीं है। तो अलंकार साजाते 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 एखन गोटा गातटा ढापाই যায়। हाँ। जा, आर আসল জিনিসটাই সেরাই গেলে। हाँ। माने जाकर लेके गीत उहे नाय। ना। आर जाकर हमरा के जैसे ना उ कहला नी, सेहरे पर पहुंचले, सेहरे पर पहुंचले। हाँ। एबे सेहरे गीत गावता। तखन तो ओहिरा गीत गावता कहत नी। हाँ। अच्छा, जे बांधना कहत, जेटा बांधना परब। बांधनाटा हमरा को परब एकटा अंश हेके, पार्ट। हाँ। है कि नी? जे बांधियन जेदिन हमरा सेई दिन बा बंदा जदि कही, जेटा हमरा बंदा जेटा के कहथिन, सेटा तो हमरा एकदिन निर्दिष्ट एकदिने बंदियो। किन्तु 5 दिन करि के कहे कहे। हाँ। परबटा हमरा 5 दिन धरि के धर है तो। है ना? तेल देवाले शुरू होली परब जतरा खन हमरा गुणी बांधना है। हाँ। ताहले इटा तो हमरा कर बंदना नहीं, 5 दिन की बंदियन। ना। हैं? आर 5 दिन की हमरा बांधियन। ना। ताहले बांधना बा बंधना जिनिसटा नेइ, आसले के सेहरे। सेहरे। सेहरे के, सेटाइ पाट भाग आहे। ते घावा, तेल देवा, जागरण, गोरोया, बांधना, कुड़ी बांधना। এই যে তোর ওটা যাহে, তো বন্দনাটা হামরাদের কখন বন্দিয়ন? আর গোরোয়াক পরে হামরাদেরকে আরে বাবা, হামরাকর প্রত্যেকটা নেগেক আলাদা আলাদা নাম आहे। हाँ। तो एकेटा नाम सभे जगह की प्रयोग होते? ना, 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 हमरा को धापे धापे नाम है, प्रत्येक जिनिस आलादा आलादा है। ओदे ठेंगा पयना सिटका चिटका जेगला हमरा के, सेरकम हमरा कोरबटा करे एकटा पाठ है कि। हाँ। ठीक है ना? गोरोया के का गेल ओटा? ताहले गोरोया तखन हमरा के ताहले बांधनाटा कहाँ, बंधनाटा कहाँ जी? हाँ। गोरोया हमरा काहे के हो? ताहले तखन बांधना परब कहले कैसे हेतै? एखन ताहले सेहरे हमरा को रूप जेगला जेगला के सभे है। सभे है। बांधनाटाও है। सेहरेटा गोरोयाटाও है। पूरा अंशटा पूरा सेहरे। सेहरे। আর অনেক দিকে যেমন দিকে, হ্যাঁ, পূর্ব দিকে বেশিরভাগ বাঁধনা পরব, বাঁধনা পরব, বাঁধনা পরব মানে যেদিন ওরা খুটানটা আঁকে। হ্যাঁ, যেদিন ওটাই এলে বাঁধনা পরব। তো ওটা একদিনে গল্প হলো। হ্যাঁ, ওটা একটা পাঠ, অংশ। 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 তো সেই মানে টুকরাটাই গোটাটাই পরবটাকে গোটাই ধরি দে। খাই গেলে। হ্যাঁ, খাই গেলে। মানে ও কিনা করতে, ঘুনে খাই গেলে গোটাই। ঘুনে খাই। যা। তাহলে তবে আর বেশি দেরি নেই, একটা চাচর দিই, একটা চাচর দেবে আর জিনিসটাকে। হ্যাঁ, সঙ্গেই। হ্যাঁ। মানে आले কথা তো কহে বহুত কিছু आहे। हाँ। हमरा रात भरो नी सेराते। हाँ, चलते रहते, चलावले। तबे आर परब की ना, যদি तुरुस सिराई गेली हेले आर परब कैसे हेते? ना। এটা তো আরেকটা গীত দেখিয়া কথাটাকে हमरा এঠিনে থুম দেবে। हाँ, তো ডহরুয়া একটা দিই রে। ডহরুয়া কেবে বা সেহরে ইয়া কেবে, চাঁচর কেবে, যে কেবে। हो हो टुंगरी का धारे धारे, आर बुनल सरगुजवा। हे राम से हनुमान जोही जोही खाय। वाह, वाह, वाह। मारो बरे हनु पीठ बरे हनु तोर चामे मादरी छारा। वाह, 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 वाह। मार बरे हनु पीठ बरे हनु तोर चामे मादरी छारा। वाह, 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 वाह। আমি একটা দিলেই তুই একটা দিই। দেবে? হ্যাঁ? তবে কুলি বাঁধি বরদা, আরে গোটা গাঁওয়ে গে মরদা রে, বাজ বাজনা এ কাকার। আরে চামলে এ মরদা, ভিড় কাবে বরদা। জোড়েন দিও। আরে চামলে এ মরদা, ভিড় কাবে বরদা, লোকে ঘেরি রাখে চারোধার। বাহ, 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 বাহ। আরে চামলে এ মরদা, ভিড় কাবে বরদা, লোকে ঘেরি রাখে চারোধার। একটা ছোট মতো দেবে তো? হ্যাঁ। এ লাল মাটি, দুধি মাটি, আর মাতি গেল বহু বেটি রে। আরে লেসি মুদি ঘার সাজায়। আরে আমাসে কর রাইতে পিঠা লাঠা খাইকে দিংমান মাগে ঘুরে সারা রাত। तो तोरा सुनले हैं, आजुक चर्चा, आजुक फदड़नी। तो एरकम फेर आरो परब आवे है, आरो लाहा लाहीटे आरो देबे। तो ऐसे तो बहुत कथा है कहे, सीखे करो है, सिखा करो है, जाने करो है, जाने करो है, जाना करो है। तो जेता टुकु पारलियो, बेठने हमरा जोहार। हाँ। जोहार करी के एठिन हमरा थुम दे। सबके नेहर करे हम, सबे तो यदि हमरा कोनो सिरा पारब नहीं। भूल चूक हेला हिल, हेले हमरा के मिना करी देबे हे। हमरा तो आर ओतेक आदि अंत जानियो नी, तबे जेटा जानियो सेटा सबके पासे फदरलियो, सबके जोहार।